माँ, मैं जाऊँ हूँ, वार हो रही है। बेबे, तेरा तो रोज का काम है, मैं जाऊँ हूँ, मन्नै वार हो रही है। वा कोड बरगी के तोड़ा में जा रही है, हैं? आके वा सारा घर का धंधा पीटैगी, तू तो ठावै है, बैग नै कह दे है, मन्नै तो वार हो रही है। माँ, प्रैक्टिकल चाल रहे हैं, तमने तो बेरा ही है, पहले सारा ही नहीं करके जाया करती। तेरे प्रैक्टिकल कोना चाल रहे, ये म्हारे चाल रहे हैं। हमने धंधा पीटना पड़ा है, के फायदा होया हमने? हमने कोना पढ़ाणी, क्यों दुखी हो रही है? माँ, मेरे पूरे साल की मेहनत बेकार चली जाएगी। क्यों करै फिर तू या मेहनत? के जरूरी है? डॉक्टर ने बता रखी है? माँ, देखिए, बढ़िया नौकरी मिल जाएगी मन्नै, और फिर बेबे, दो रोटी हम खावां ना, तो तेरा भी पेट भरांगे। क्या नौकरी के उसमें रह है तू? यो सब काम तो टळण के बहाने हैं, और किमे कोन्या। ना माँ, आज आँख कोनी खुली थी, अर तड़के देखिए, मैं बखत तै उठ के ना सारा काम कर जाऊंगी। आँख ना खुलै, आँख तो म्हारी खोल के फेर खुलैंगी तेरी। न्यू कहा करै, कै तो किसे बड्डे छोटे की मान जा, अर कै फिर ठोकर लागे पाछै तो आपे समझा देगा समय, हैं? तू बणा रही है म्हारा फद्दू। अपणा तड़के तैयार होके गई, बैग टांगी, सारा दिन सलाने, सांझ नै फिर आके ना आए। आज तो मेरै भड़क लाग रही है, आए, आज तो मेरै ताप चढ़ रहा है। बस ये चालेंगे, और किमे काम सै कोन्या। सलाने ना है माँ, पढ़ाई का और इतना जब तन्नै पढ़ण आए है ना, तो इसी इसी देखी है जो घर का धंधा भी पीटै हैं, और वो कुणसे डिस्टेंस तै होया करै, वो घरां बैठ के भी पढ़ै हैं। तेरी की तरियां बछेरियां की तरियां ना हांडती वे। तो माँ, मेरे थोड़े दिन रह रहे हैं, पाछे मैं नौकरी लाग जाऊंगी। ए बेबे, तड़के तड़के देख, दिमाग तो म्हारा मना को घूंट चा की तो मुंह में गई नहीं है, तड़के पहलां थारी गेल्यां झक मारण लाग जाऊं मैं, मेरा तो सारा दिन न्यू हो जा है। माँ, आज आज कर ले तू, मेरी प्यारी माँ है ना। बस, बस, ये लफोसड़ ना लावै, चलती हो ले। प्यारी माँ, डखड़ी माँ, फलाणी माँ, थेड़ा कर राख्या ढूंढ का। अरे ये काम ठालियां के होया करै, जिनके घर में डंगर का, ढोर का, खेत का, क्यार का, सब क्यां का काम हो, वो बिस्ते ठा ठा के स्कूल में चले जा हैं, हैं? अर बहू का न्यू हांडणा किसने बताया, पर किसनै कहूँ, मेरे तो कर्म बस के कहूँ इब। तो देवर, तन्नै तो बेरा है ना, तड़कै नरे काम हो जाए हैं, और मैं तो है ना पढ़ती पढ़ती रात नै 1 बजे का बेरा न 2 बजे का बेरा, बेरा नहीं, मेरे तो कोड आँख लागी, तड़कै मेरी आँख ना उघड़ी, वा तेरी ताई छो मार सुन, थोड़ा सा टाइम है और सीईटी तेरा क्लियर है, भिड़दी सिलेक्शन हो जाएगा। स्टेनो तो कोई छोरी आईटीआई कोनी कर रही। देवर, सोचूं तो नहीं हूँ, मेहनत तो भतेरी कर रही हूँ। देखो आगे आज तो, शालू, आ गई तू? मैं न्यू कहूँ थी, दूध ताता धरणा रह रहा है, दूध ताता धर दिए, ठीक है, कदे खराब हो जाए दिन में। और मैं टाइम तै आ लूंगी मैं भी। आज तो आ और जै इस चा चा मैं मैं पड़ी रही ना, तो उरै रह जाएगी। हाय माँ, भेज दी होगी वा, हैं? अरे उसमें तो अक्कल कोन्या, तेरे तो समझदार है, तन्नै तो सारी चीज समझ में आती होगी। समझदार हूँ, मेरी समझदारी के काम आवैगी जो कोई मेरी मानता ए कोन्या? समझदार तो वो होगा ना जिसके घर में बड्डे स्याणे की कोई मानता होगा। तू ना मानता, हम ना मानते, तेरे कहे में हम नहीं चाले थे के? या किमे घणी नई नवेली आई है। ये नवेली आई है। मन्नै गाल में मिली, बेशर्मां की ढाळू गेल जाण लाग रही। अणका वो के नाम कुलदीप के गेल। कति खोह के खोह भिड़ांदी, बता के ना घूंघट कर रही, ना गई थी। गई होगी, पर वो कितना मिला उसनै? ना घूंघट कर रही, ऐसी हंस हंस बतलांदी जा रही। कदे हम तो न्यू रास्ते में देवर जेठ मिल जां तो ओट घूंघट ताण ल्यां। हाँ, लोग के कहेंगे तड़कै? बेबे, के कहेंगे, के ना कहेंगे, इज्जत तारेगी। और मन्नै किम्मे ना लागता। या कुण सी पढ़ाई है जो न्यू होण लाग रही है? जगह तो सोनू की कोन्या। क्यां तै बेशरम हो रहा है यो? अपणी लुगाई नै पढ़ावै तो के अड्डे तक ना छोड़ के आ सकता यो? ना जे कोई बात कोनी, आज सोनू नै आ लेण दे, आज दूध का दूध और पाणी का पाणी कर दूं हूँ। हमनै इसी पढ़ोतरी बहू की जरूरत कोनी। अर जब भाई तन्नै पढ़ाणी है ना, अपणी नै कित्ते ले जा, कित्ते पढ़ा, मेरे ढूंढ में तो मैं ना रहण दूं। तो ठीक है? दुनिया की बहू पढ़े है, दूसरा के छोरे खसमां के लिए कुण ना के पढ़ाई है? जब म्हारी आत्मा ए नहीं मान रही, तो के पढ़ाई है बाणे? मन्नै हजार बै न्यू कह ली, बेबे, तू अपणा घर का धंधा, तेरे दो रोटी मिल लेंगी ना टेम पे, बात खत्म है। अर तू देख ले, आज तक तो घर तै बाहर लिकड़्या करदी नै, राम रमी की तूड़ी सी उड़्या करै, भाभी राम राम, भाभी राम राम। अर इसके लक्षण देख के मन्नै भी उल्टे बोलेंगे तड़कै। बेबे, तेरी बात कति 16 आने सच्ची है, ठीक है? मौत होगी तो मेरी होगी, इज्जत बेइज्जती होगी ना तो मेरी होगी, किसे का किमे कोन जा। अर मन्नै तो अपणे आले भतेरे ताणे तुड़ा लिए बाणे, ना मेरी देही में जान रह रही धंधा पीटण की। उसका गए मुड़ के, बल्ले मैं तो कदे राम रमी भी ना ल्यूं इनकी, फट दे न्यू करण लाग रही है। धर धराई मैं संभाल लिए। मत चली जा तू, जी तो इसा करा था उड़ै सुना दूं, फिर मैं कैसी बेइज्जती तू भाजी आ जा, मैं पकड़ ल्यूँ तो उसनै, उन्नै मैं इसी पढ़ा के ल्याऊँ है। कोई ना, इब घणा भोंक्या था कि मैं वा सुणती कोन्या, थूक बेलोण तै कोई फायदा कोन्या। तू बेबे, आज सोनू नै आ लेण दे, आज मैं हिसाब किताब करे दूंगी, बात खत्म। ठीक सै। हाँ। क्यों, चा पाणी पिया के न्यू लाग रही है? कित पिया है, तड़के की न्यू की न्यू हांडूं हूँ। मैं बनाऊँ, वो करे आई मैं डांगरां आळा तो। ठीक सै। एक बार शालू। हाँ। ओ न्यू बता मन्नै, गुड़ रह रहा है कि ना रह रहा बेटी? माँ, एक डली रह रही है। एक डली तै के काम चल जाएगा बेटी? आवटी में भी चाहिएगी, बाजरे में भी गेरनी पड़ेगी बेबे, फिर वा बात सै दलिया खिचड़ी भी बनाणा पड़ेगा भैंस का, है? तो ले आऊं मैं 5-1 किलो। ए माँ, मैं चा बनाऊँ, तू पी ले आराम तै बैठ के चा। क्यां तै दुखी होवै है? तेरा बेटा 10 बजे आ लेगा, मन्नै नू कहवै था, अक रात की ड्यूटी है, 10-1 बजे आके आप ले आवैगा बाजार में। ए बेबे, ओ के ठाली बैठा है बेचारा, सारी रात जागू रहवै है। ठाली तो कोन बैठा माँ, पर 1 घंटा तक तो उनके भी जाके आणा पड़ेगा। ताई बाला मिली थी मन्नै। हाँ। नू कहवै थी अक बेटी, उनका भाई भाभी आ रहे हैं, वो आसंग कोन थी ना पहले। हाँ। तो मैं कहूँ थी, मैं कहा, मेरी माँ उड़ तो जाण कोन पाई, फिर आड़े मिले ये तू। ठीक सै बेबे, चल तो मेरे तो भी शालू इसा जा, मेरा आज पायां में करड़ा दर्द हो रहा है। चल कोई ना, हो आऊंगी, डोगा ले जाएंगे। उलाहना उतर जाएगा माँ। और के, उड़ मेडिकल में भी ना जाण पाई। हाँ, जब्बे तो। हाँ, ठीक सै, सारी चीज संभालनी पड़े है बेबे, पर बहू हाथ तले की आ जाए ना तो शालू जी सा आ जाए, तेरे कैसी हो जाए ना तो नहीं हो जाए, जय राम जी की अपना। फिर मैं तो अपना अंडा ही फ्री में रहूँ। सोनू के कर्म तो कदे ते माड़े। ठीक है। माड़े अपने हाथां भी कर रहा है बेबे। ठीक है, कर्म बनाए भी जाया करें, यो कोशिश तो कोन्या करता। वो बोकड़े ना काढ दे है, यो तड़के पहले बैग टांग के ना, वो हांडी जा सलान्या में। असली पूछै ना बात माँ, यो भी पेंडा छुटावै सै कली यारी तै, कि यो किमे कहेगा, वा मैं पढ़े सै, पढ़ घणी रही है ना। ले मैं चा ल्या दूं, वो बकरी जावां के फायदा, इनका लागा थोड़ी है। लाग ली, मेरा तो एक का बेटा रह जाए, एक का तू आ जाए, जय राम जी की हो जाए। भैया न्यारी टेंशन और पालनी पड़ेगी मन्ने तो, मेरी आ रही है जान आफत में, एक टेंशन खत्म नहीं होती, इतना दूसरी चक्कर काटण लाग जाए। अक हेमलता तैयार हो ले, लावे धोरै सूं मैं। ए तेरा भला हो, जिंदगी झंड। इस बहू ने 20 बार कह ली, अक बेबे बालू रेत की तसली ल्या दे, इस बेल का लगा दूंगी, घर न हो जाएंगे शकरकंदी ना, बाजारां में हांडी जाएंगे धक्के खांदे। पूनमे, ए पूनमे, कोने सुना है? के कहती माँ? आए, के कहूँ थी? कै बार कह ली तेरे तई, अक बेबे दो झल्ली बालू रेत की ल्या दे, ये सारी बेल का लाग जाएंगी। ए माँ, न्यार की गठड़ी लेण जा रही थी। बस, कह दी तन्ने तो न्यार की गठड़ी लेण जा रही थी, ईब ल्या दूंगी। कोड बर ल्या दे बेबे, सूख जाएगी या, और सूख्या भी तो तन्ने बेरा है, फिर बेल का तो क्या हाल होगा। ए माँ, स्यानी करण जांगी ना सांझ ने, जब भर ल्याऊंगी दो तसले। ए ठीक सै, तै भुलाकड़ सै, भूल ना जाइए, याद राखिए ना। देखिए सत्यानाश हो रहा है जमा बेलां का। अर थोड़ा सा इसा अनार का लाग जाएंगे। अर देख छोटा सा पेड़ा यो भी तैयार होण लाग गया सै। काम भी इतना पड़ा है, काल भी मैंने तो पाणी घाल्या था। फिर लाग सै किते पाणी घाले ओड़ा इसमें, सूख गया बेल तो। देखिए। माँ, हाँ। के करण लाग रही सो? के करण लाग रही भाई? बालू रेत मंगवाया था, वो को ल्या के दिया। ये छोड़ बालू रेत, वो कुलदीप कित है? कुलदीप तो जा लिया बेटा। जा लिया? क्यों? न्यू कह था माँ मन्ने वार हो सै। माँ भाई वार के हो सै? मन्ने तड़के ही कही थी, न्यू बोले भाई, 4000 रुपये की जरूरत है कॉलेज में देने सै। तो फिर के हो गया? आज चल्या गया तो तड़का दे दिए। ये चल तो गया, मैंने फिर भी न्यू हो बालक ने भाई मास्टर कहें नीचा देखना पड़े। फिर सांझ ने ना दे दे ल्या के। सांझ ने के मेरे घर ने था, किसे कन मांग के ले आया सूं हाथ उधारा। फिर सांझ ने लियावे मांग के, नू बेरा कॉलेज में चाहिए उसने। ये तो फिर के सुपने आवे सै इसने, इब लिया है, तड़का दे देगा, कह तो दी। शाम ने बताई उसने, रात पाड़ की किसके जामे। ले भाई। नू बेरा प्रैक्टिकल हूँ चाल रही है उसकी। ओ तेरा भला हो, हमने तो बेरा नहीं है के पराठे पुट्टे के हो सै। इब ये दो अक्षर सीख लिया रे, तो हमने बेरा पाट रे। इब इसने ये सीख राखे सै, इसका प्रैक्टिकल याद सै। चल बेटा, ठीक सै, कोई बात कोनी। फिर इब के हो गया, लिया आया के? इब तो लिया आया। बस तो फिर लिया आया तो। वो तो सांझ ने होगा। तो सांझ ने होगा तो कह तो दी थारे ते ही। तड़का भी तो जाएगा स्कूल में। जागा, ठीक सै, ले तड़का ले जाएगा। कॉलेज में जागा माँ, स्कूल में तो जा लिया। अच्छा, मन्ने बेरा सै। ये तो इसका अर मेरा तो स्कूल और कॉलेज एक ए सै। ठीक सै, मैं जाऊँ। जा कर ले, तेरा काम कर ले। माँ, जिसने दो अक्षर आ जा सै ना, वो बेरा कोनी अपना आपने के समझण लाग जा सै। ठीक सै बेटा, वो तो तड़का ले जाएगा, तड़का दे दिए। तड़का कित ले जा माँ, तड़का तो एतवार सै। अरे मन्ने को बेरा ना भाई, कदी एतवार आवे, कद थारी तिथि आवे है। मन्ने तो के तो खेत कमाया और के घर कमाया, तीसरा किमे सांग जाणी ना मैं तो। ये मुश्किल हो जा सै माँ, अभी मैं न्यू कहा कि हाथ में रुपयो ना हो ना, जिद बालक पढ़ाना भी पहाड़ के बराबर हो जा सै माँ। अरे कोई बात ना भाई, क्यों टेंशन ले रहा है फिर तू इब? तड़का नहीं, परसों ले जाएगा। और के फांसी टूटेगा इब? इब तो चला गया तो परसों ही ले जाएगा फिर। अरे ठीक सै भाई, कर लेण दे मन्ने भी, ये पाणी लगाऊंगी, देख सारी बेल सूख गई और सारा देखिए अड़ कहिए। और इनका है ना भीत में का पाणी मरा सै भाई, दो तीन बार कह ली उसने, लगवा दे थोड़ी सी सीमट। ये भी माँ नकटे हो रहे सैं। नकटिया की बात कोनी भाई, पड़ोसी की भीत तळै पाणी मरै ना तो कोई बर्दाश्त ना करे। ठीक सै, जा। ठीक सै, इनमें पाणी घलवा दिए। अरे मैं गेर दूंगी, मैं के करूं सूं, जा, इनकी बहुत चिंता राखूं मैं छोटी। ले भाभी, भर दिया के हुक्का? भरूंगी और क्या करूं, हैं? क्या हो गया? शर्म तो कोनी आती होगी देवर के, जमा ए कोनी आती धणी बीर ने। तो मन्ने क्या कर दिया भाभी? और क्या करेगा? वा तो सवेरे पहले कॉलेज का नाम लेके लिकड़ जा है, तेरे गाम के चक्कर पूरे ना होते। कौन करेगा इस काम ने? मेरा लिख दिया एक लिख। भाभी, मैं तो काम सिर जा रहा था और उसने आके कह दूंगा शाम ने, घर का काम करके फिर जाया करेगी कॉलेज में। और जब वा कॉलेज में ना जागी तो क्या हो जाएगा? अब उनका घर क्यां ने ब्याह ठा दी, इब अपना घर संभालो, घर बार संभाले बिना नु पढ़ाई का फायदा कैसा है? के लागेगी सी वा, लेफ्टिनेंट लागेगी बे? तो मानत कोनी भाभी, मैं क्या करूं बता? किस आदमी है तू? तेरी लुगाई काबू में कोन्या। हम भी ब्याही आई थी, अपना आदमी के खिलाफ एक बात नहीं बोलती। इब्बे कहे भाभी तू, मैं दो धर दूंगा उसका, फिर तै कहेगी क्यों मारे इसके? मेरे भामें किमे कर, बस तेरे भाई ने बेरा नहीं पाटना चाहिए। अक तन्ने उसका धरे हैं, बाकी संभालनी तो तन्ने पड़ेगी वा। आगी ना वा ए बात, भाई ने नहीं बेरा लागना चाहिए, और बेरा पट गया फिर? तो देवर तू खुद देख ले ना, हैं, माँ बेचारी पड़ोस में चली जा है, 100 कमीने पूरे करने पड़े हैं। अरे इस उम्र में उसने काम की कह भी क्यों कर दूं? मेरी एकली का जी मरण में आ गया फिर तो। ना भाभी, समझू मैं भी सूं। सवेरे लिकड़ के जावा सा ना बड़े से, सारा काम तू ही करे से। समझे तो के होवे, लुगाई तो कोना समझती तेरी, तन्ने किमे मानती कोनी, हांडै वा दूसरे के कहूँ तेरे आगे, शर्म आनी चाहिए तन्ने। शाम ने कहूँगा आज। ठीक सै, नु देवरा गेली सैर सपाटे करेगी तो लागली लेफ्टिनेंट। अड़े बैठा देखिए उल्लू की ढाले, बहू जांदी रहेगी। कितनी कहूँ मैं भी, शर्म कोना धणी बीर के। अरे, मन्ने एक बात बता तू, तू सारा दिन यार दोस्तां में डग डग करता हांडे, इस घर कानी भी ध्यान दे लेगा थोड़ा, हाँ? क्या हो गया बाबू, घर कानी? के हो गया? अरे तड़के तै लेके सांझ ताईं कलेश। मैं तो घर तै तड़के ही लिकड़ूं, जब खटपट चालती रहे सै, अर आऊं जब भी कलेश चालता रहे है। तू समझा कोनी सके के बोड़िया ने? बाबू, तै के सोचा, मन्ने समझाई कोनी है? समझा तो ली ना है मानत, मैं करूँ तो के करूँ बता। अरे जब सारा कुणबा कहण लाग रहा, अक भाई क्यों पढ़ण जा सै, अपना घर का काम संभाल, किमे तेरी माँ का काम में हाथ बटवावा, एकली बडली बहू लागी रहे, उन्हें दया कोनी आओगे छोटनी ने बिल्कुल भी। दया और तो बाबू ये काम करे कोनी और। अरे और तो और है, वा तेरे काका खिन्नू वाला छोरा है, गए सैर सपाटे करे, ये लोग बाग देखें, गाम राम देखण लाग रहा, यो के कहेगा रे? बाहर लिकड़न जोगे छोड़ेगी कि ना वा? तो बाबू तू काका खिन्नू का जाके समझाया एक बार। अरे मैं तो समझाऊंगा, मैं तो सुथरी ढाल समझाऊंगा, पर फिर तू ही बीच में आके हिमायती बनेगा। अक यो मेरा काका सै, अपने सै, ये कोई पराए कोन्या। बाबू, मैं तेरे गेल सूं, किमे ना कहूँ मैं, तै कह आइए उसने। अरे मेरे गैल के रहो है भाई, जो सारा कुणबा कहण लाग रहा, वा बात कर ले न तू, सारा टंटा ए मिट ज्या। इसका बाहर जाना ए बंद कर दे, अपने घर का काम संभाल और अपने रोटी खा, अपने सोए, आराम करो। एक बार कह के देख लूंगा बाबू, मानेगी तो। भाई प्यार तै कोनी मान्या रे, कई बार कठोर भी होना पड़े है आदमी ने, धमकानी भी पड़े सै। या बड़ली बहू सै, या कोनी बोले उसा शौक कैसे में कदे भी, उसका एक भी कहना मोड़ती हो तो बता। दाऊ हमारी सेवा पानी करे है। इब हमने न्यू ही ना बेरा वा छोटनी बहू घर में सै भी कि ना। मन्ने तो दो दो तीन तीन दिन हो जाए देखे। मेरा तो न्यू जी करे बाबू कि मैं खा पी के मर जाऊं बस। हाँ, यो एक काम करिए बस, और किमे बस का कोनी। अरे यो तो कोई कर ले। तो माँ भी मन्ने कहे, भाभी भी मन्ने कहे, तै भी मन्ने कहे बाबू। तो किसने कहवां, बहू तो तेरी सै, इब मैं तो सुसरा रह गया। मैं उसने समझाता धमकाता अच्छा लगूंगा के? हैं? तड़के माणस सौ बात बनावेंगे। जोर तै धमकाऊं, यो मेरा भाई अशोक नाट जा है, पढ़ण दे बोल्या। तो वो तो नाटेगा भाई, वो तो न्यू चाहवै है, जिस ढाल परिवार में सुख शांति बनी रहे, उस बळ काम कर तू। इब तेरा खुद टेम ना लागता घर में रहण का। तो बाबू, बेरा ना कित हांडे जा है, इसा तो बिजनेस ना करता भाई। काम की तलाश में जाऊं बाबू। काम की तलाश में तन्नै 2 साल हो गया हांडदे नै, मिल्या कितै काम? ना मिला तो मैं किसकै जाके बड़ूंगा? ना मिला तो अपणे खेत में तो काम कर सकै सै। खेत का काम बणै तो कोनी, इतना पढ़ रहा मैं, या पढ़ाई के काम आवैगी फिर? मेरे पै बणै है के? अरे मन्नै सारी उम्र होगी खेतां काम करते, मेरे गोड्डे में जान रह रही है के भाई? 2 साल और कर ल्यूंगा मैं तो बस, फेर कौन संभालेगा भाई? वो में भरूट जामेंगे फिर। ये दो तीन फार्म भर राखे हैं बाबू, इनका रिजल्ट आ जाण दे, नहीं लग गया ना तो मैं खेती ही कर लूँ बस। अरे ठीक सै, तू तो कर ले तैयारी, मैं तन्नै कोनी नाटता। चलो 2 साल और ले ले तू भाई, लेकिन बहू का छुटवा दे, ठीक रहेगा। हाँ, जाण दे। घणा बहू का बाहर अच्छा लिकड़ना ठीक कोनी। भुंडा तो मन्नै भी लागै है बाबू, के करां फिर? अरे लागै सै, लेकिन म्हारै तो कोई बात ना, चलो पढ़ लिख ले भाई, लेकिन बाहर जो बात चालै है उनका के जवाब देवां भाई? अक वा उसके गैल हांडै सै, बेरा ना के के करते होंगे। जब वे गाम में गाल में एक साथ चालै हैं हाथ में हाथ घाल के, तो शहर में तो वे कति आजाद हैं भाई। हैं? तो आज जाके तो आइए उनके घर। याद करके नहीं है तू। पहले तो अपणा बाळक काबू में करणा पड़ेगा ना, आगलां कै तो पाछे जावांगे ना। तो शाम नै आवैगी जिद मैं कह दूंगा बाबू उसनै। तो पहले बहू नै समझा के देखिए। ठीक सै। ठीक सै? ठीक सै। उन तै मैं आप बात कर ल्यूंगा। बिल्कुल भी समझदारी कोनी, ओड कुंगर हो रह्या है। न्यू ना देखे के चाल रह्या है, के ना चाल रह्या है, बस हांड आवै सै अर आके रोट खा के सो ज्या है। अरे खिन्नू, ओ भाई। अरे मैं रुक्के मारण लाग रह्या भाई, के खा के सोवै है, इसा गळ चढ़ रह्या है? पाणी का ओसरा था के काले? बैठ जा भाई। बैठ गया मैं तो। अरे ऊपर नै हो ले भाई, घाम में पां ना होंगे, आजा, बैठ जा। अरे बैठण के दे है भाई। बता, थारे तै बड़ा सै, अब सिराणे धरे गए थमी। कोई ना भाई, बड़ा आली तो रखे कोनी खिन्नू तू। अरे हाँ? इसी की बात होगी? बात तो भाई बहुत बड़ी है, जो समझे तो। बड़ी? तो किमे होया भी तो होगा। वो बेबे, बात न्यू सै, मेरी बात सुन। अपणा है ना, छोरा नै समझा लियो। के कर दिया बेबे? म्हारी बहू जा ना पढ़ण, उसकी गैल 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 अच्छा लागै है के? गाम राम समाज में इज्जत होगी, हैं? तू न्यू बता दे। बेबे, मन्नै तो बेरा ही ना था इस बात का। बेरा पाड़ बेबे, इज्जत थारे भी सै अर इज्जत म्हारे भी सै। इतनी म्हारी उड्डेगी, इतनी थारी उड्डेगी, हैं? बढ़िया। हम तक ते तो फिर भाभी। छोरे ताईं। भाई ठीक कहण लाग रही है, छो सब नै आवै सै। यो तो बेरा ठीक सही हमनै बता दी तो पाट ग्या ना, गाम राम बतावै जब बेरा पट्टै। बात मन्नै बेरा सै तेरा छोरा जिसा सै, अर मन्नै न्यू भी बेरा है मेरी बहू किसी है। ठीक सै, अपणे बाळक का सबनै बेरा हो है, पर गाम राम समाज ना देखता इस बात नै, अक कौण किसा है, उसनै तो बहाना चाहिए एक, हैं? अर देख, इज्जतदार आदमी तू भी है अर इज्जत आले हम भी हाँ, तो काई नहीं बरतांगे इतनी भी। बेबे, हाथ जुड़वा ले, हम समझा लेंगे इसको। बढ़िया समझावण का बात इसी सै, यो एक का परिवार सै, अर एक परिवार में ये उल्टी सीधी हरकत, इसी गिरोड़ी हरकत करणी ना अच्छी बात ना है। भाई, इसी और बाहर भी ना करनी चाहिए, घर के हो है। भाई, ठीक सै, तू आ गया, इसी बात सै ना, तो मेरा छोरा थारे बहू गेली कोन जा, ठीक सै? ना, ना, आगे पाछे या ये बात को मत, एक घर मानूं सूं राजधाम नै इसी बात कर दी तो। नहीं, नहीं, एक बात बता, एक घर ना हो तो हम जेळ ही ना ठा ल्यावां है के? उसकी क्या हिम्मत हो जाएगी बाण, वो दूसरे की बहू बेटियां नै ताकेगा? हैं? घर तै मेरी बहू एकली लिकड़ेगी, आगे पावै है उसनै खड़्या, पाछे जा ये दातरे काढते। न्यू बता दे, बस स्टैंड पे कुण नहीं देखता, बस में जाते हैं ना कुण नहीं देखता, हैं? तो भाभी, देवर भाभी सां, आपस में बतला भी लिया करें। बतला लिया। पढ़ने खातर जा सै। ना, पहले तो अपने लोग नै समझा। बुद्धि भ्रष्ट है के जमा ए? जे तेरी बहू हो अर मेरा छोरा हो है तो तू मान जाए के इस बात नै? अरे मन्नै भाई, मन्नै मेरे टाबर पूरा मेरे घर भेज। ऊपर और होना चाहिए। अरे तो भरोसा सै तो यो घर रहा बतलावण नै, घर नै बतला सकै है, अब बाजार में है। तो तू ना घरां भेज दे म्हारै, आराम तै म्हारै स्यामी बतला लेगा। हम कोई नाटां थोड़ी ना हाँ बेबे। तेरी लाख रुपये की बात सही बता। भाई, या ये बात सै ना, म्हारा छोरा कोन जा भाई। के तो भाई, टेम तै समझा ले खिन्नू, ना तेरी पगड़ी है ना, या पायां में रोलदी हांडैगी। बड़ी बात नहीं कहा करते। तो के करूं तो? एक बता, म्हारा हक न्यू कहण का है, अक भाई अपने बालक ने समझा ल्यो, बस। पाछा ये हम जाणा अर म्हारा काम जाणा है। भाई। अरे तो तेरी इज्जत उड़ी, म्हारी इज्जत उड़ी, अलग अलग सै के? नू बता दे, उड़ गी। क्या है कि ना उड़ी? ना उड़ी सै ना भाभी, धाम उड़ा दियो क्या के ने? मेरी बात सुण, तेरी इज्जत नहीं उड़ती ना, आगे थारा छोरा म्हारी बहू गेले पाया ना, तो मैं तो जेल ही पो दूं। मेरा छोरा तेरी बहू गेली कोनी पावै, काट दूंगा मेरा छोरा जागा। हाँ, तो फिर और बोले। तू तो न्यू बोलता ही कोनी, तू तो अपने छोरे की हामी भरै है। बेबे। तो छोरा गलत कोनी, जिब कहूँ सूं मैं तो गलत हो तो। मेरी बहू गलत सै पर अपने छोरे तो मैं तो बहू ने गलत कोनी बतांदा भाभी। अरे तू न्यू तो कोनी कि भाई ठीक सै धमकावांगे उसने, आ जाण दे। न्यू कोई सी बात सै ते मन्ने इब तक कोई खबर है कोनी सुणी इसी बात छोरे की। हमने बता दी ना। औलाद किसा की भी निकम्मी हो सकै सै, जरूरी कोनी कि भाई तेरी हो, लेकिन माँ बाप का यो फर्ज बणा है, औलाद का ध्यान रखे, गलत चाले तो उन्हें धमकावे, न्यू कोनी उसकी हिमायत करे। देखिए ताऊ, सुन ले। ताऊ, मैं माफी मांगू छोरे की उससे, और आगे नहीं जाओगा थारी उसके साथ, ठीक सै? बेबे नीता, बाहण, बेटी, बहू सबकी बराबर हो। सही कही, मैं म्हारे दो छोरे सैं, जब दोनों छोरयां में तै कोई से के मन्ने न्यू खबर आगी ना, अक वो फलाणी ने ताड़ै था, मेरे भतीज ने मुद्दा गेर के काटूं, समझ गई? ना बेबे। और मैं तो न्यू भी नहीं कहती तू अपने छोरे ने काट, सिर्फ समझा। ना बेबे, समझावांगी। अर हमने तो म्हारे बालकां ताईं बढ़िया कह राखी है, जै कोई भी उलाहणा आ गया छोटा सा भी, म्हारे तै बुरा मत जाणियो। हम छोटा ही कोन्या। तो माँ बाप तो सारे समझावां कि बालकां ने, कौन अरे मेरे के हो रहा है तेरे? फिर आ गई। अर तू, अर सुणो, अपणा परिवार सै, तू मेरा भाई सै, अपणा एक परिवार सै, सारे मिलजुल कर रहा करते, ज्याए तो मैं कहण ना आया सूं। भी मिलजुल के रहांगे। ना छो तो इसा उठ्या था कि लठ ठा ल्यो और सिर में मारां। एक बात पर बता, लठ जी मारया कर, छोरा लेके भाज गया हो, कोई उल्टी कही हो, लठ जी मारया कर भाई। ना, मेरी बात सुणे, या बात हम गाल में भी कर सकां थे तेरी गेल्या, गाल में के तू जचता कोन्या, हम इज्जत तै तेरे घरां क्यों आए हाँ? फिर मैं भी इज्जत तै बोलूं सूं तो। इज्जत तै तू कोन्या, वो बोलता है कोन्या। बता। ठीक है, हाँ, तू समझ ली बेबे, पर पहले छोरे तै पहले तू अपने लोग ने समझा, इसने समझ की जरूरत सै। इसने कोनी जिबे तो इसकी औलाद न्यू बिरान हो रही सै। क्यों बिरान हो रही मेरी औलाद? दाऊं जा छोरा। रहण दे बस। भाई समझा देंगे भाई रे, ठीक सै। भाई ठीक सै, इसकी न्यू इतनी है मदद, समझ जाइए। हाँ, समझ जा। और औलाद घणी सिर पर बैठाणी ठीक ना हो सै। काल नै एक परिवार में पुलिस थाना होगा, अच्छा थोड़े लगेगा, गाम तमाशा देखेगा। जुलम काट दिए भाई। ताऊ, कोई बात नहीं, मैं समझा। भाई, छोटी छोटी बात बड्डी हो जाया करे, इसमें जुलम पाड़ण वाली कोनी बात कोनी। भाई, बड्डी कोनी करणी, मैं समझा दूंगा छोरा। मैं तो हाथ जोड़ के कहूँ सूं भाई, अपने बालकां ने समझा लिए। कौन सी जेड़ी गंडासी काट लिया भीतर तै? कौन बड़ा आदमी हो क्या यार? तेरे में अकल तो कोनी, धोती जाके भी बांधण लग गया था धोती। ये तो कितना बड़ा सही हो। क्या का ब्रह्मांड तू ही है, आप तो फालतू था। फिर शर्म करया कर थोड़ी बहुत। ए, छोरा तन्ने जाम रहा खासा, अपना टाबर ही सा सके। अच्छा। बालक के पाप बता दिया कर किस उल्टी का है। तड़के से स्कूल में गेला कोई जा उनका छोरा, तेरा कितनी गागला लग गई है, तो राह सिर की बात बता के गए हैं और अपना समझ की बता के गए हैं। ना उड़े इसकी बोटी बोटी बना दे। नाट जाएगा। नाट जाएगा। ये नू है ना पड़या करे। माँ, ए माँ। ताऊ जी, माँ और शालू तो बाजार में जा रहे हैं। हाँ, ए, यो बाजार में जाने का टेम है, धार डोकी का टेम हो रहा, बता। कोई ना ताऊ जी, आज मैं काढ दूंगी धार, के बात हो? ए बावली, रहने दे तू, वा भैंस है ना, वा मारनी सै, तू ना जाया कर उसके लोवे। किते कोनी मारती, चुन लाए पाछे। ए बेकाम ना तेरी पढ़ाई थक जाएगी, और उसने तो माड़ा टल्ला की जरूरत है। किमे बात कोनी, माँ कह के गई थी, बैठ जा, रोटी खा दूंगी मैं। ना बेटा, रोटी तो इब कोनी खाता, फिर मैं सांझी खा लूंगा। और मैं न्यू सोचूं था, और सोनू कित जा रहा है? वो बेरा ना, लिकड़ गया था, कंधे कंधे। बेरा कोनी भाई, इसका कोई ठौड़ ठिकाना कोनी, किसे टाइम खेत में नहीं आंदा, और कोई काम नहीं करना, बेरा कोनी किस तरह पैर पड़ेगी। ताऊ जी, मैं एक बात कहूँ थी आप तै। बता मेरी लाडो, के बात कह थी? ताऊ जी, वो भर्ती आण लाग रही है, कुलदीप ने बताई थी मेरे तै। हाँ। और मन्ने अकेडमी ज्वाइन करनी थी। हे मेरी माया, तू न्यू बता, जै तन्ने अकेडमी ज्वाइन करनी सै तो करे ना, हैं? शुभ काम में देरी क्यों होती? ताऊ जी, घर में भी बहुत सारा काम हो जाया हूँ, ये माँ इस पढ़ाई ने लेकर खिलाफ हो रही है। ए बड़न दे तू, तू पढ़ाई करे, ठीक सै? एक तू इसा, मैं तो न्यू कहूँ, आके इसी जगह खड़ी होवे, जो म्हारी भी न्यू चौड़ी छाती होवे, अक भाई म्हारी बहू खड़ी है। ए बावली, तू छोड़, रोला राला ने न्यू चलता रहेगा। और रही बात काम की, भाई खेत का करूँ हूँ, सानी सुनी मैं काट लियूँ हूँ, अगर तो चाट भी रहने लिया करूँगा, हैं? हाँ ताऊ जी, और बेल्ट आली नौकरी थे आ जाएगी। पढ़ाई का आपने बेरा ही है, बहुत होशियार हूँ मैं, बढ़िया नंबर आवे हैं आए गेड़े। तो मन्ने भी पूरा विश्वास है कि मन्ने या नौकरी मिल जागी। मेरी बेटी, मन्ने पूरा भरोसा है। अर जो टाबर देख, न्यू कहा करे ना, लगन तै पढ़े अर लगन तै कोई काम करे ना, तो उसमें कदे भी न्यू हलकाई ना होया करे है। अर तू तो देख इतनी सोचे है इस परिवार खातर, अर थारे घर तै आए पाछे भी इतनी पढ़ाई लिखाई, तन्ने देख घर का काम भी करया सै। भाई देख, सब मैं ना सोचती ताऊ जी, यो भी आप लोग सहारा दे रहे हो, जब मैं आगे बढ़ पाई हूँ, तो इब घर वालां तै अगर आप बात कर लो, तो मैं वो अकेडमी ज्वाइन कर लूँगी। मेरी बेटी, तू एक काम कर, देख, घर आलां तै बात करांगे तो वो ही बखेड़ा होगा, ठीक सै? तन्ने मैं रुपये दे दूंगा अर कुलदीप ताईं कह दूंगा, ठीक है? तेरा अकेडमी में वो के तेरा नाम नूम दाखिला दूखिला के हो सै, वो करवा देगा। हाँ, और खुली भर्ती है ताऊ जी, अगली 2 तारीख का फिजिकल है। अच्छा। और आपने बेरा फिजिकल फिट तो मैं हूँ, हाइट भी भतेरी है मेरी। तो मेरा बेटा, एक काम करिए तू, देख, ना तो माँ आगे जिक्रा करिए अर ना बाबू आगे, अर उसने तो बताइए ना। पाछे बेरा पट गया तो फिर रोले होंगे घर में। एक बात बताऊं बेटा, पाछे चाहे बेरा पाट ही जाओ, ठीक, जो काम होना हो ना, वो हो ले है, अच्छा हो चाहे बुरा हो, हैं? और उस खातर तो ना तो पहली भलाई मिलनी और ना पाछे कोई बुराई मिलनी, हैं? तो तू ना जो करेगी ना, सही करेगी, देख। ठीक सै ताऊ जी, मन्ने याए उम्मीद थी, मन्ने बेरा था आप नाटो कोन्या, थोड़े पैसे की जरूरत है, कर दियो आप। मेरा बेटा, एक काम करिए, पैसे दे दूंगा मैं कुलदीप ताईं, जब घर ना लेके पैसे दूंगा ना, तो फिर न्यू ही नारद नाचैगा आड़े। ठीक है। हाँ, और कुलदीप ताईं मैं सारी समझा दूंगा। और वो एकेडमी कौन सी है भाई? और तू खाण पीण पे थोड़ा ध्यान रखा कर तू। मैं ध्यान रखूँ। ताऊ जी, बैठ जाओ, रोटी घाल दूँ मैं। ना बेटा, इब रोटी कोनी खा, इब खा लूंगा, गलदा ही होगी। और मैं सानी काट आया था, फिर मैं डांगरां ने नीर ए दूंगा। तू रहण दे घेर में आण ने, घेर में ना आइए तू। ठीक है ताऊ जी। हाँ, और बाल्टी ले जियो, बैठ जाओ। ले जाऊंगा मैं दूध वाली बाल्टी। और मेरे लाडो, एक काम करे तू, कोनी रोटियां टाइम तो रहा कोनी, तू न्यू कर थोड़ी चाय बना ले। हाँ, चाय बना के लाऊं। और के तो, चाय पी लूंगा। और दरवाजा में ले आइए बेटा। हाँ, ठीक है। हाँ, बाबू कित गया फिर? बाबू तो बैठक में बैठा था। ना भाई, मैं आड़े गया आया हूँ। बेरा कोन्या फिर तो ताऊ जी, मन्ने कोनी बता के। ये बाबू का भी पाना ठीक है भाई। और ल्या तू चाय ल्या थोड़ी सी। कुलदीप। हाँ बाबू। पढ़े सै भाई? हाँ, पढ़ूँ बाबू। माँ। भाई, तो एक बात कहूँ सूं मैं तो, मेरा बेटा। मन्ने बेरा के कहोगा बाबू, पढ़ाई की कहंदा होगा, पढ़ने लाग रहा हूँ इब भी मैं। अरे पढ़ तो ले, पढ़ाई का तेरा काम सै बेटा, पढ़ लेगा तो ठीक रहेगा। जो तेरा ताऊ आया था आज, वो न्यू कह सै, म्हारी बहू गेली नहीं जावे कुलदीप। अरे भाई, ना जा उस बहू गेली, किमे आणी जाणी कोन्या। ठीक कह सै बेटा, लोग बात बनावे सै, अक खिन्नू का छोरा और सोनू की बहू दांत पाड़ते जां सैं गालां में को। कहना के चाहो माँ, के कहना चाहो बाबू, नू तो बता दे। अरे कहना नू चाहवां, उस बहू गेली ना जाया कर, तू एकला चल्या जाया कर। या बात सै भाई। वो लड़ाई करके गए सैं, बोले, म्हारे भी इज्जत सै, हमने भी गाम में रहना सै। मन्ने इसा के काम कर दिया जो उनकी इज्जत खराब होगी? तन्ने कोई गलत काम कोनी करया, वो तन्ने गलत समझे सै, उनकी सोच गलत सै। अरे मैं न्यू कहूँ सूं बेटा, तन्ने तो पढ़ना सै, तू आगली बस में चल्या जाया कर, ना उस तै पहले आओ, उसमें चल्या जाया कर, के उस्से गेली जड़ गड़ रही है जाणा। बाबू, घर का आदमी घर में रहा करे, नू कोनी अक वो परे चल जाएगा। भाई, तू काल का बालक सै, तन्ने इन घटी बधिया कोनी बेरा, और तो पढ़ा है ना, पढ़ाई तक सीमित रह, ठीक रहेगा। आज हम तन्ने गलत कोनी सोचते तेरे भविष्य का, हाँ। मेरा कोई उलाहना आया हो, मेरी किते और किमे बात सुनी हो? अरे तो यो उलाहना ए सै, तेरी ताई अर तेरे ताऊ आए थे दोनों जने, अर इतने लाल पीले हो रहे थे, देख्या कोनी जा था भाई, मुश्किल तै हाथ जोड़े सै उनके आगे, बेबे हम समझा लेंगे, थारी बहू के गेला नहीं जागा मेरा बेटा। माँ, वो आपस में थारी किमे बात हो रही होगी, मेरे खातर कोनी आए होंगे मेरे ताऊ और मेरी ताई। ले, तू नू बता दे ना, उस्से गेली जाना जरूर, जिब्बे तन्ने पढ़ाई आओगी ये। हाँ भाई, नू कहा लड़ाई होंदी, तू तो टल ज्या। एक बात का बेरा बाबू तन्ने, वा भी उस्से कॉलेज में जा है अर मैं भी उस्से कॉलेज में जाऊँ। अड्डे पर तो वा भी उस बस में बैठा है अर मैं भी उस्से बस में बैठूँ, अर दोनों सेम टाइम, उस्से टाइम उसने पूछना, उस्से टाइम मन्ने पूछना। इब बता बाबू के करूँ? अर एक बात और सुन, उस बस में मेरे यार दोस्त जावैं हैं, जिब उनने नू ना बेरा था ना या कुलदीप की भाभी कोनी, उस टाइम पे सारे के सारे उसने भूंडी ढाल तक्या करदे। अर मन्ने भरी बस में एक दिन हाथ ठा के नू कही थी, या मेरी भाभी है, उस दिन पाछे वे अपनी भाण जिसी मानैं उसने। बेटा, तन्ने तो अच्छी कही है, ये तो कोनी मानदी इस बात ने। तू आड़े तै आगे पाछे चल्या जाया कर, ठीक सै? इस तै ना बोल्या कर किसे ढाल भी, नू कहा कर लड़ाई तै दूर रहना चाहिए। अर जब किमे 19-20 हो भी गई ना, तो इसमें बदनामी किसकी है? अपनी ए बदनामी है, अपणे ए घर की तो उड़ेगी बाबू। बेटा, तू तो सोचै है, मैं भी सोचूं या बात, ये तो कोन सोचै हैं, ये तो लठ ताण नै तैयार हो रहे हैं। न्यू कहैं थे, हम तो जेली कोन ल्याए, ना जेली ल्यावां आड़ै। बोल। बाबू, सही कह कुलदीप, इसमें गलत के कह है? अगर मंजू की जगह मैं होती, सोनू और अशोक बर्दाश्त कर लेते इस बात नै? बेटी, बर्दाश्त तो किसे कोन्या हो, फिर करां तो के करां? इनका तो भूत सवार हो रहा है। बाबू, यो ही करणा है, अपणे घर की इज्जत है वा। और कुलदीप अपणी जगह सही सै। तो वा भी कोन मानै किसे ढाल भी वो इस बात नै। इसा कोनी हो सकै के थम समझा दो और उनके दिमाग में बाड़ दो या बात? अरे समझावां थे, पाड़ना है कसूती ढाल है, बोले आपणे समझा ली ना, लठां के नीचे दे देंगे। गोडियां तळै जी काढ दें बेटा, एक सै खामखा तू। मैं मिल के आऊं। एक और भाई सै, क्यूंकि मैं न्यू कहूं था दोनों बालकां नै मरवा दूं। मैं इब्बे जाऊं मेरे ताऊ। एक रखा जाके ताऊ नै इतिहास पढ़ावैगा के? हम के बेवकूफ सां, हम तन्नै बताण नै आए भाई। अपणा छोड़ दे उसकी, ले जाणा। डट जा, क्यों छोड़ दे जाणा? सही कहण लाग रही है पूनम। पूनम के साथ हो जाए यो काम, अर जो उनका सोनू हो, तो खड़े खड़े बर्दाश्त कर हो जाएगा जी, उनका अकल ठिकाणा आ जाएगी। आपे आ जाएंगे, गुड़ाली न्यू कह देंगे, भाई तू गेल चले जा, फिर बड़े कह देंगे वो। सांप टपे पीछे पिट्टी जाओ लीक, फिर किमे ना जाणी जाणी, इज्जत गई र गई। ठीक है, माँ बाप। यो छोरा किते पढ़ै सै, किते ना मार देंगे उसका, फिर क्या अच्छा लगा वो? माँ, बाबू, मेरी एक बात सुन ले, मन्नै चाहे मारो अर चाहे छोड़ो, मैं उरै तो न्यारा न्यारा चल जाऊंगा, पर आगे मैं उसके गेल ए जाऊंगा बस में। तो आगे तो चल्या जी, आड़ै तो ठीक रहो। इन्हें तो कोनी दिखेगा गेल गया कि ना गया है। भले हांसां सां, मखौल करें सां गलियां में, भले फलाणी धकड़ी, आड़ै पांडा छुड़ाणा मुश्किल हो गया, दोनों चिचड़ की ढाल चिपट के। बस तो ये भाई, तू सांस बोलना कह दी ना जी छोरे नै एक बार, उरै तै न्यारा चल्या जागा। मन्नै मेरे बेटा भरोसा सै, मन्नै न्यू बेरा, मेरा बेटा कुलदीप गलत काम कोनी करै। बस तो फिर ना करन बेटा, उरै तै न्यारा चल जिए, हाथ जुड़वा ले, ना उनका दांत चढ़ता है। यो तो न्यारा चल्या जागा। अर काल मंजू गेल्या किमे बात होगी ना, बाबू अपणे मुंह तै कह देगा, अक तू के उड़ै इसी तिसी करा तो खड़्या खड़्या। ए बेटी, कोन्या कहूं मैं तो, ठीक सै। न्यू ना होया करै। तो के करां, तो कड़ा मारां? एक आंगन के बाछड़ू एक आंगन में खेल्या करै सैं ना बेरा। थोड़ा दिन तो खूंटे बाछड़ू के न्यारे न्यारे गाड़ दी, के करां बता? सुन बाबू, 2 महीना की बात और है, सुन ले। ये कहो ना, ठीक सै न्यू कह थम ऊपर अर हम नीचे भाई, हाथ जोड़ के टाल दे। के बेरा तड़कन लाग जाएगी ना, जिब इनके दिमाग में बड़ेगी, हाँ, कुलदीप नै उस दिन यो सही करा, म्हारी बहू नै यो ना ले जाओ और ना पढ़ाओ और तो आज या क्या नौकरी लाग गर। बेटा, वो तो देख उसके कर्म सै, कोई नु कह रे बालक पढ़ेगा ना, मेहनत करेगा तो लागेगा। लागेगी 100%, लिखवा के ले ले चाहे मेरे तै बात तू। बेटा, वो तो टेम बतावै, देख, मैं तो राजी सूं लाग जा, मैं न्यू कहूं सूं बहू नहीं लागे। ओ, पढ़ लेण दे इसनै, क्यों दिमाग सटका इसका, जा, जाके डांगरां नै तो भाई, जो कही सै ना बेटा, और घणी ना करते के मोटरसाइकिल कढवा दूंगा भाई, किस्त भर देंगे अपणा, और के करां तो। किम्मे कोन कढवाणी बाबू, सब किम सही चाल रहा है, ठीक सै। ठीक सै, ठीक सै तो भाई, अपणा मैं तो न्यू सोचूं भाई, छोरा लाग जा, न्याल हो जा। हाँ भाई, ठीक सै। ठीक सै बाबू। हाँ, और फालतू तेरे ताऊ और की भी बालक बोलन तेरे भाई और फालतू ना बोलिए गली में। मैं कोन ध्यान दिया करूं। दो सुन लिए, छोटा बाप का कोनी होंदा रे। ठीक सै। ठीक सै बाबू। ऐसे हो गया। हम तो घर कोन बदले, आज मैं मरा सै, हमनै कोई कुछ समझाए कोनी। कुलदीप, सच्ची में देवर, जो साथ तन्नै दिया है नी मेरा, हकीकत में इतना साथ कोई भी ना दे सकता। भाभी, यो मेरा फर्ज सै। अर रही बात, मन्नै तो है ना अपणी बॉडी तै जो फिजिकली फिटनेस हो सकै और गाइडलाइन हो सकै ना, तेरे तै वा ए करी है। तन्नै न्यू बेरा है, अशोक भाई मेरे तै 60,000 रुपये दे के जा रहा था तेरे खातर। अच्छा। अक तेरी भाभी की बढ़िया देख रेख करवा दिए, फिटनेस की, उसकी फिजिकल की तैयारी करवा दिए, कदे तड़कवार रह ना जा। असली सहारा तो तेरा वो ही है। सही कहा है, इसा परिवार तो सात जन्म भी ना मिला मन्नै, जरूर कोई अच्छे काम कर रखे होंगे मन्ने पिछले जन्म में। और या बात भी मैं लिख के दूँ हूँ, तेरा सिलेक्शन 100% होगा, ठीक सै? होगा क्यों ना बता, इसा देवर रहा मेहनत करवाण आला, और इसा परिवार रहा जो इतना सहारा दे रहा है मन्ने। चाल इब बढ़िया डाइट ले लिए, दूध का कोप भर की पी। देख ले माँ, ईब लग नहीं आ ली है, अर हफ्ता एक हो गया मन्ने तो देखद्यां ने, रोज वार कर का कितने दिन छिपा दे है। हाँ, तो उसके माँ बाबू ने वो टिंगर समझाया कोन्या करा, कह के तो भतेरे आए थे। अर इब का ना मेरा साला थ्या गया ना मेरा, बोटे बोटे खिंडा दूंगी, ले बस। ए माँ, वो स्याणा हो रहा सै, क्यूकर क्यां की मानेगा, वो समझा भी लेंगे तो मानण थोड़ी देगी या परली बन्नो। सा ना रोटी भी ना खाती, मन्ने तो इसा लागे है, अर तेरी तो बावड़ती आवे है। या उड़े बैठी बैठी वो खुआई प्याई जा, हर बात में लाई रखे है, क्या ना आण दे था। हाँ, इसी पागल कुण होया करे? अर डूब तो यो सोनू गया, यो कोन्या क्या है ते? ना अपनी की गैल आ जा, चल्या जा, इसका के में बिजली पड़ा है? पहली बात तो पढ़ाणी ए कोन्या थी, और दूसरी बात चल भेजे भी है तो अगली की गैल चल्या जा। किसी बात करे है तू? क्या हो गया? सोनू की मानना थोड़ी, चेप क्यूकर हो जा, जब अगली लेके ही नहीं जागी उसने, लेके तो वो पड़ोसियां ने जा सै। के तुम के जिक्रा ठाए राखो सारी बरे? अरे के जिक्रा ठाए रखे, हाँ देख ले, इब तो ही नहीं आली हवा। फिर और काम कर मत। अच्छा, यो बड़ा काम है, छोटा काम है बेबे यो? बता, छोरी र बहू संभाल के राखण की हो सै, दिन छिपे ते बहू घरां नहीं बड़ती, माँ चिंता भी ना करे। हैं? आज आगी सी बौली पूछ ना सवा, पढ़ी लिखी सै। इतनी स्याणी भी ना बेटा। वा पढ़ी लिखी के साथ कढ़ी लिखी भी है, ठीक सै। अरे दिमाग में मेरा कौन के चाली जा उसकी खातिर। मैं तन्ने कहूँ बेटा, दिमाग म्हारा तो चाल लिया जो चाल लिया। एकले देवर देवर नहीं माँ, आदमी तो मेरा सै, ख्याल उसका रहे है कि मैं खाया सै, पिया सै, कुइयां आवे सै, इन्हें बेरा सब किमे। कुछ नहीं बता देगा। मन्ने क्यां के बारे में नहीं बेरा, मन्ने इतना बेरा है, मेरे घर का हो लिया माहौल खराब, ठीक है। और यो खराब भी जब होया है, जब तो वा आई है, ना तो अच्छा भला बढ़िया काम चल रहा था। सा ना रोटी दूं ना, तो भी पहला शब्द यो पाओगा, कितना थक्या आ रहा है। मंजू ने रोटी खा ली, एक ही लुगाई मर जाओ तो शांत पहले। क्या तो मर जा? मंजू ने रोटी खा ली ना खा ली, वो बेरा होना। अरे तो घर में टाबर है वा। अरे वो तो निठल्ला हंडने लाग रहा है। पालने में सै, पोतड़े सुखावा टाबर ने, वा बहू अगले की, आगी बात समझ में। और फिर ख्याल वो रखो भाई, तू अपनी का रख ले, नहीं ना, कै दिन हो गए बीमार पड़ी ने, हैं? कदे दिखा के ल्यावा है? क्या? खस खस करती हांडी जाया, कदे इसकी चिंता करे है? दे है कदे कोई गोली ल्या के नै? अपनी बहू की तो मेर कोन्या उसका। परसों वो जूस वाला बाहर बोलने लाग रहा था, मखा शहर में तो कोन लेके जा, जूस ल्या दे, पर्दे नु बुला, दे दे पिया कर बनाई पहलवान। सही कहूँ, तो घर में जो चीज है खाने पीने की, वा खाओ पियो। अरे जूस का केस है, उसमें चार तो माखी मरी पड़ी पावेंगे, ठीक है। अरे उन गंजा ने धो के बोले दे सुथरी डाल है। अरे खाने का तो ठीक ढाल का ले लिया करो। हाँ, मंजू ने सलीका है, खाण का, रहण का, पहरण का, बोलण का, उठण बैठण का। भेड़ का भी आगे बीन बजावर, मटर मटर जुगाड़ा, वो दिन है। कितना ए कह ल्यो, इनका ना पल्ला पड़ता किम्मे। एक और निठल्लू सा है, वो क्या है दीन का भी कोन्या। तो एक बात बता ना माँ, ये वो और निठल्ला नहीं बनेगा, जब नू देखा लोग ये कहना कोनी, वो खान पीन भी लाग जाएगा ये बे। आदमी दुख में है ना, बैली हो जाया करे। उसका हिसाब को दुख लाग रहा ना, हाँ। लुगाई का सबसे मोटा दुख हो है। एक ये दुख है, अरे जब मर्द की लुगाई नहीं मानती, तो इससे बड़ा दुख क्या होगा रे? देवर जेठ उसकी लुगाई की चिंता में मरे जा है, बेचारे का दुख भी नहीं होगा। ईसा तो वो एक बात बताऊं, वो पढ़ने जा से, उन्हें पढ़ लेने दो किसी रात। अरे के बेरा टाइम देखिए, 5 बज रहे से, कौन सा कॉलेज? मैं तो ऐसी मारूंगी रैप्टा उल्टे हाथ का, समझ गया? कोनी आंटी ने, केव बैठे हो। और तू इसने सर पर ना रखनी, बता दूं माँ। भाई, मन तो धर रखी है। धर रखे कि ना धर रखे? मेरा तो कालजा है ना, कति जमा लिकड़न न हो रहा है। मन ने मेरे तो है ना, यो गृहस्थी संभली है कोन्या केरा। ठीक कहे तेरा बाबू, अब तेरे पे है ना ये बालक कोनी पले, आज बेरा पट्या है। बालक रखे बालक। अरे भीतर का लकड़िया, डांगर ने क्या होंगे? हाँ, हाँ, करना बड़ी है। चाल देखे माँ, गली में दबड़काऊगा मने भी। छोरे रे, चुपचाप चले जाइए। मानस मानस मैं ने को हाँ, तो चलने लग रही चुपचाप है। लकड़ा, लकड़ा। बाखर का डेग सा ठा ले जाइए। ठा ले जाऊंगा। इस लुगाई ने के या के करके छोड़ देगी, हैं? अरे जब सारा कुणबा एक ओड़ ने, अर या एक ओड़ ने, हैं? अरे इन्हें न्यू नहीं आंती, एक मेरे सासू हैं, सुसरे हैं, जेठ सै, मेरा एक लोग भी सै, किसे का तो कह्या मानना कोई बालक। घर में इतने बंदे हैं, एक आधे का तो मानना है। वा किसे ने भी ना था परी। इसी मन टाटा बिरला की औलाद ना लागती वा, कि मैं दिया लिया हाथ ना, बोला कि मैं आए थे ना साए थे। ए, तेरा भला हो। फूक दे इसने तो। क्या हो रहा है, न्यू क्यों भगा? बहुत हो लिया तेरी, घर का काम कर ले इबे। घर का काम करके बैठी थी और इब नहाई सूं। क्यों झूठ बोलण लाग रही है? बाड़ में तो भाभी जा रही है, सारा दिन मां लागी रहे है, तेरी ये पढ़ाई पूरी कोनी होंदी। बाड़ में जा रही है स्याणा, घर का मन रोटी टुका सारा ही पड़ा था, वो करके ना जब थोड़े दिन रह रहे हैं, फिर देखिए अपने बहुत सोले दिन आ जाएंगे। मन्ने सोले कोनी ल्याणे, ये सोले आ रहे हैं ना, तू ओले करण लाग रही सै, सोले दिन आ जाएंगे। क्यां के ओले कर दिए मैंने, न्यू क्यां तै बोलण लाग रहा? शर्म आ अपनी? कितने के यार बना रही है, न्यू तो बता दे मन्ने। मुंह संभाल के बोल, ऐसा कुछ ना है। मुंह संभाल के भी मैं बोलूं, हैं? शर्म आवे तने? वो कुलदीप गेली कित जाया करे तू? कुलदीप के बारे में ये सब सोच रहा था, शर्म आनी चाहिए। उसकी भाभी लागूं मैं, अरे इतनी इज्जत करे है बेचारा वो मेरी बहुत, अरे इतना होशियार है पढ़ण में तो बस पूछे मत, बिना देखे सारे प्रश्न याद हो जाए उसका। अर तू उसने मेरा यार बता है। तने किमे बाजार में खुआंदा भी होगा रो, पूरा ख्याल रखता होगा तेरा। खवाण की के बात आ गई इसमें? कितनी प्रैक्टिस करवाण लग रहा है मेरी। करा होगा, लालच सै उसने। क्यां का लालच होता? पागल बात क्यों करे है? मैं न्यू कहूँ, चुप हो जा, किम्मे कोनी रहने बातां में, मन्ने सारा बेरा है। देख, मन्ने कोई गुल ना खिलाया है, और तेरे दिमाग में या उल्टी सीधी बात बड़ रही है ना, मन्ने ना बेरा या किसने बाड़ी है। पर हाँ, म्हारा देवर भाभी का रिश्ता है, वो मन्ने अपनी माँ समान समझा है, और इसके अलावा कुछ भी नहीं है। माँ बेटा का रिश्ता है, थारा है लोग लुगाई का रिश्ता, उसका नाम की चूड़ी पहर ले। स्याणा, किसी बात करण लग रहा है तू, तेरे तै तो या उम्मीद कोनी थी मन्ने, अक तू मेरे तै न्यू बोलेगा। सही बोलण लाग रहा हूँ मैं, और आज करूँगा तेरा घरां फोन, मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी, मैं लूंगा तलाक। तलाक लेगा? ना ना, इतना बड़ा फैसला लेण लाग रहा, कुछ तो सोच ले। तू सारा कुणबे की तो बातें ना मानदी, जिब न्यू कह दी हमने कोनी पढ़ाणी, घर का काम कर। मन्ने बात मान राखी है, बस इस 2 तारीख तक की बात सै। फिजिकल आण लाग रहा है, और तन्ने देखिए, बढ़िया नौकरी, बेल्ट आली नौकरी मिलेगी मन्ने। वा कुर्सी तेरे खातर खाली सै, तैं जाके नहीं बैठेगी उड़े। मेरी सुन ले, 2 दिन का टाइम सै, 2 दिन में सुधरदी हो सुधर जा, नहीं मैं तेरा भाई ने बुला के ना रोड रफा दफा करूंगा बस। मन्ने कोनी इसी लुगाई की जरूरत है, शर्म कोनी आंदी। अरे कॉलेज में जाणा है, मन्ने कदे कहे तू अक मन्ने छोड़ आ? क्यों? आपका यार के गेली जागी बैठगी ने। ये डोड बोलना बोला है। फिर तू चल पड़या कर, छोड़ आया कर। अरे कदे तन्ने मुंह माथा फूक्या है के मेरा? कदे तू टाइम पे घरां पावे है क्या? मन्ने कॉलेज के टाइम पे। मैं तो क्लर्क लाग रहा हूँ, घरां ए रहूँ सारा दिन। मन्ने तो तेरे कलेश तै डरदा बाहर रहूँ हूँ मैं। मन्ने कौन सा कलेश करया है तेरे गेल्या? यो कलेश है और के है यो? ये बात पहले तो ना कही तन्ने, जब ब्याह का टाइम था, जब तो तू न्यू कहा करता, जी मर्जी जितनी पढ़ लिए, अर इब तू एंड टाइम पे मन्ने न्यू कहे है। मन्ने पढ़ाण की कही थी, मन्ने न्यू ना कही कि बाहर जाके गुलछर्रे उड़ाओगी तू। फिर मन्ने ऐसा कोई गलत काम ना करया है जिससे तेरी और घरक्यां की इज्जत पर फर्क पड़े। म्हारी तो बेइज्जती करवा दी तन्ने, इसतै फालतू के करेगी यार, इन किताबां मेरी सासू आ गई ना। फूकूंगा, आग छोड़ दे। छोड़ेंगे ना, किताब का कुछ मत करिए। कुलदीप है। हाँ बाबू। भाई, न्यू कहूँ सूं मैं, तू भतेरा पढ़ लिया, इब खेती बाड़ी क्या तेरे पर बणा है कि ना बणा है? सरकारी नौकरी तन्ने मिली ना सै, इस तरह से कोई प्राइवेट धंधा है देख ले भाई, कोई कंपनी। बाबू, मैं एक बात कहना चाहूँ हूँ, जब मैं तन्ने इतना पढ़ा ए दिया, तो इब थोड़े दिन और बाट देख ले, 6 महीना में मैं तन्ने विश्वास दिलाऊं बाबू, मेरा सिलेक्शन हो जाएगा। बाबू, सही कह सै कुलदीप। और मैं 2 किल्ला किसे का फालतू बोऊंगा? भाई जी इतना पढ़ लिया और पूरे गाम में होशियार सै। भाई, या बात सै तो कोई बात कोनी भाई, इतने दिन हो तो तू 6 महीने और ले ले भाई। अरे इतना टाइम ना लागे रे, पर के करूं, सरकार ने वैकेंसी रोक राखी है बाबू। जिब ते वोट पड़े थे ना लोकसभा और विधानसभा के, उसके पाछे इनने कोई वैकेंसी ना काढ़ी है। ज्यूं ही वैकेंसी आऊंगी, लिस्ट में नाम देख लिए भाई, मैं तो न्यू चाहूँ था, यो भाई देख, दिन रात खेत में दुखी होई जा है, और खेती में तो भाई 6 महीने पीसा दिखा सै। मन्ने भी बेरा बाबू, इसने भी मेरी मदद कर रखी है, और थम इन घर में, परिवार में सारा मेरे तै खूब सपोर्ट करा है, लेकिन मेरी भी तो सुन ले, मैं किते गलत चल रहा हूँ, कोई उलाहना आया हो जिब मेरी गलती बताओ। भाई, इसी बात कोनी बेटा, गलत। सुनी सै, और इसी बात सुना है ने, तो मैं भाई ने भेजूं ही कोनी यार। मन्ने न्यू लाग्या ना, मेरा भाई सही चाले सै, सही पढ़े सै, जिद्दे मन्ने मेहनत मजदूरी करके न, किसे के हाथ पा ला के, पैसा हाथ पा जोड़ के न, और पैसा लेके न तन्ने पढ़ाया सै। मैं थारी बात फिर भी ना मोड़ूं तो भाई, जब थम न्यू कहोगे ना पढ़ना है तो पढ़ना है, जब नाटोगे ना तो मैं टाल भी कर दूंगा। भाई, तन्ने इतनी लगन सै, न्यू कह मैं मेरे पां खड़्या हो जाऊंगा, तो भाई कोई ना, 6 महीने और देख ले भाई बाट। नहीं बाबू, न्यू कह रहा, आपका की तो बड़ाई सब करया करें, गाम में सुण्या सै भाई किन्नू का छोरा सब तै होशियार सै गाम में। भाई, न्यू कह रहे हो, मेहनत करे सै। इब और ढाल चाले तो यो गाम तो नू भी कह दे रखी, न्यू का छोरा नू ही पड़दा हांडै, दारू पी के सुल्फा पींदा हांडै सै। ये बात तो अच्छा है को होगा भाई। लोग जिसे देखेंगे उसे कहेंगे, अर न्यू कहा करे, बाबू एक न एक दिन मेहनत रंग ले आया करे। भैया तो सही, रंग तो ल्यावेगी मेहनत, काम तो किसे काम में लगन लगा ले। कुलदीप, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख बस, तन्ने घर की टेंशन लेने की कोई जरूरत ना है। ठीक सै भाभी। घर का काम करण खातर मैं तेरी भाभी सां। और नौकरी लाग के दिखाणा बाबू तै भी तन्ने। भाभी, मैं थारा सिर नीचा ना होण दूं कदे भी, या बात हमेशा याद राखियो। अर बाबू, 3 महीने इस साल के रह गए, 3 महीने अगले साल के, तू देखिए, तेरे हाथ में ज्वाइनिंग लेटर ल्या के दूंगा मैं। ठीक सै भाई, बहुत बहुत अच्छी बात है बेटा, फिर तो। आप न्यू है, पहले तो टोटा में काढ़्या सै, इस ढेर तै लिकड़ जावां। मेरा न्यू है भाई, जब नौकरी लाग जा ने, तो मेरा की भाई नौकरी लाग गया बस न्यू सै, गरीबी काल साधु जिया सै। अब इनके छोरे बहने बाबू, नौकरी लाग गया पाछा ना, यो घरे बनेगा, देखिए, एंडी कोठी काट देंगे। और भाई, न्यू कहा करे स्याणे आदमी, नौकरी लाग गया पाछा ना, एक पीढ़ी कोनी, तीन पीढ़ी सुधर जा। सुधर जा बाबू, रिश्तेदारी ताई सुधर जा सै। और घणा तो बेरा कोनी बाबू, तेरा बुढ़ापा सुधर जाएगा और मेरे भाई की जवानी। भाई, बहुत अच्छी बात है। हाँ भाई, वो फिर किल्ले भाई देंगे, ये भाई और बोले भाई, और की करा था, मर पड़ के कराएंगे भाई। बलवान तै पूछ लिए। ये भाई तो 6 महीना ही कैसे, मैं 12 महीना ही कर दी। वो एक साल और ले लेंगे। 900 बजे काम तो कराना पड़ेगा ना, किम करांगे दिन रात। काम तो बाबू न्यू सै, यो लाग जाएगा ना, तो भी करना पड़ेगा। भाई, न्यू कहा हाथ पा चालते हो ना, चलाने चाहिए इतना। खाली नहीं बैठना चाहिए आदमी ने। बाबू, ना तो 6 महीने की और ना 12 महीने की, इसका जी करेगा ना उतना पढ़ेगा यो। ए बेटी, नू तो क्या हम नाटां सां पढ़ण ने, इब तो इतना पढ़ाया है। हमेशा ही बालक के जू रखा हूँ इसने मैं। भाई, संस्कार सां अच्छे ना, भाभी ती सी भी सै, नू कह दें किताब ठाणे की में जरूरत कोनी, खेत में हो ले, हाँ, एक कलर लागेगा। देखे अच्छा कोन लागे। रोटी ना पकड़ावे, म्हारा के जोर चाल भाई। ना बाबू, मेरी भाभी ने तो हमेशा मेरे तै प्रेस करे करे कपड़े पिराए, अर हमेशा बढ़िया खुआया, अर अपने बालकां तै भी बढ़गी मान्या मैं तो। तो मैं तन्ने कहूँ सूं बेटा, अगर नौकरी लागेगा ना, तो तू ना बदल जिए। बावला हो रहा है के? हाँ। मैं इसका गुण ना भूलूं मरते टाइम थी। काबू तो बाहर हो रही है, देख ले। माँ, जाऊँ मैं। कित जा सै? उरे ना। माँ। आज पाछे कोई जरूरत कोन्या। माँ। तेरे लखण घणे देख, उरे ना। बहुत होली, बर्दाश्त कोनी हुआ म्हारे। तन्ने ना आती होगी शर्म, हमने बहुत आवे है। माँ, मैंने गाम गुआंढ की हम सुणां हां, तू ना सुणती। क्यों? तू तो बेशर्म इतनी होली, तेरा लिहाज शर्म का खोजे कोन्या। जब सारा कुणबा नाटण लाग रहा और तू ऊपर का होके जाण लाग रही, हम फद्दू हां। न्यू करे, इसके बाप धोरै कर फोन। ना माँ। उन्हें बुला और छोरे तै तलाक देवा। हमने इसी बहू की जरूरत है कोनी। बस। बस। फिर ब्याह लेंगे छोरे ने। ना, ना, इसी बहू की जरूरत है कोनी हमने। ब्याह लेंगे तो पड़ा रहेगा मरा। पर हमने इसा हत्यारा कोनी चाहिए। ना माँ, मैंने कोई गलत काम कर रहा। तन्ने गलत काम करने में कसर भी छोड़ रखी है। बाबू फोन ना मिला। अरे ठावां ही कोनी वो टेम पे। मेरे बाबू को वो हार्ट की दिक्कत है। हार्ट की दिक्कत हो ना तो तेरे बरगी कुलच्छणी कोनी ठावे। ना ठावे। इन बरगे हैं, सारा परिवार एक जैसा है। तेरे बरगी कुलच्छणी है ना, इज्जत तारती है ना, वार कोन लगावे। माँ, मैंने इज्जत हमने प्यार तै तू समझा ली, मार तै तू समझा ली, हर तरिया तू समझा ली, पर तेरा है ना, कानां पर जब जूं भी रींगती हो, तो मन्ने बता दे। माँ, मैं कहण तो लाई ना। थोड़े दिन। चुप हो जा। के थोड़े दिन की बात सै? थोड़े दिन की जानो। जब ताईं है तन्ने बेगन कर रखे है इस घर में। एक ना सुनती, ना तेरी माँ की सुनती, ना मेरी, ना उस छोरे की सुनती। बाबू, मैंने सारा काम कर लिया, बखत तै उठ के ना। किसने कही है काम करने की? काम की जरूरत कोनी है, बस तू बाहर नहीं जानी चाहिए। अरे है ना, घणा कुछ होवे, उससे पहले पिटण छतरण तै पहले भीतर बड़ ले। माँ, जा जान दे। के बात रे, समझ में नहीं आती के? किसी ढीठ हो रही है। न्यू नहीं कहा, ठीक सै माँ, गलती होगी, कोन जाऊं। जनावर सै, तू सौदा के तेरा, बुद्धि पकड़ के। अरे भीतर ना हो ले, बस हो रही है। बता दी है, बहुत होगी है। बेलखणी किते की, मानती है कोन्या। मानने क्या? के धर रखा है एक रिंग, ये तो चोखा पूरी लुगाई कोन्या। ना या धरती पर करा घट्टे। मेरा ना ये धर के बोल रही है बाहर, जब देखो बाहर जाऊं हूँ। मन्ने माफ कर दिए माँ, तेरी बेटी कुछ भी नहीं कर सकी, कुछ नहीं कर सकी। भाभी, के बात होगी? कुछ ना देवर, बस कोनी जाना मन्ने किते भी। अब जा तू, मत आया करिए अड़े। मन्ने एक बात बता दे, तेरे याद है के उस दिन फार्म भरवाया था जिब तन्ने मेरी जीमेल आईडी दी थी? मेरा दिमाग सेंटर में कोन्या, मैं कहण लाग रही हूँ, तू जा आड़े ते। ले एक बार देखिए, सिलेक्टेड फॉर हरियाणा पुलिस। सच्ची? हाँ भाभी, तेरा सिलेक्शन हो गया। फिर मैं इब्बे सारे घरक्यां ने बताऊं। एक बात याद राखिए भाभी, इब्बे या बात किसे ते ना बताणी है। क्यों? इब तो सब कुछ ठीक हो गया ना। तू उस दिन ने याद कर। उस दिन। क्यों छोड़ गई माँ तू? हर पल तेरी याद आए जाए मन्ने। अर मैं तेरे खातर कुछ भी ना कर सकी। के बात होगी भाभी, रोवे क्यां तै? कुछ ना देवर। बता दे ना। बस नुए। मेरे भाई ने किमे कही के? ना ना, तो तेरा भाई के कहता? घर आळां ने किमे कही है? ना। तो फिर क्यां तै रोवे है? देवर, के बताऊं तन्ने, मैं यो ब्याह नहीं करना चाहती। मेरी माँ का सपना था कि मैं पुलिस में लागूं, पर मेरे बाबू ने एक बात ना सुनी। अर देख, आज मेरी माँ ने जाई ने 2 महीने हो गए, मैं उसका सपना तक भी पूरा नहीं कर सकी। किसी निर्भाग सूं मैं। बस, याए बात थी? इसे बात खातर कच्चा मन कर रही थी के? भाभी, मैं तेरी कसम तो खाऊं किस तरह, मैं मेरी खुद की कसम खा के तन्ने न्यू कहूं, यो सपना तेरा मैं पूरा करवाऊंगा, 100% तेरा सिलेक्शन दुआऊंगा। और बता, तन्ने के चाहिए? देवर, तन्ने बेरा इस समाज का, जे 2 दिन भी तू इस घर में आंदा दिख गया या फिर बाहर दिख गया, तो के बेरा के के बात बनावेंगे। भाभी, समाज ने पड़न दे, तू मेरी माँ वर्गी है, इस बात की टेंशन ना ले, ठीक सै? अर ऊं भी प्रत्यक्ष ने कदे प्रमाण की आवश्यकता ना हो, जिब हम दोनों ठीक हां, तो के समाज करेगा? के सोचण लागी भाभी, आई किमे याद? हाँ देवर, तेरा बहुत बहुत शुक्रगुजार हूँ मैं, क्यूकर या न्यू तेरे दायो। हाथ ना जोड़े एक तो, ठीक सै? सुन, तेरा कोनी सिलेक्शन, सिलेक्शन तो मेरा भी होया है, पर मैं तेरे तै छोटी पोस्ट पै हूँ, मेरा क्लर्क में होया है। बहुत बढ़िया बात है, आज तन्ने मेरी माँ का सपना पूरा कर दिया। जे तू अर जेठ जी मेरा साथ नहीं देवें, तो ये सपना सपना ही बनकर रह जावे। इब तो तू खुश होगी, सिलेक्शन भी हो गया। हाँ। ठीक सै, खा ले रोटी, मैं जाऊँ हूँ। उस दिन हजार बार समझाया था तोते के ज्यूं, पर ना, एक ना सुनी। उस दिन तो म्हारे पर टाट टाट के आवै था। मन्ने इसा लागे है इसने किमे कही ए कोन्या, वा म्हारली भी चालगी। इब सै कोई जवाब? इब म्हारली का तो हमने भरोसा था अक वा जागी। अरे तम तो कम से कम अपने छोरे ने डाट लियो है, हैं? छोरा इतना समझाया था, बहुत घणा। तो फिर क्यों चल्या गया समझाए पाछे भी? तो ताऊ, वही बात सै। तेरी क्यूकर चली गई? ज्यूकर तेरी चली गई, न्यू इनका छोरा चल्या गया। माँ, इनकी चाल थी। अरे तू तो चुप हो जा, मत। मैं साले ने काटूंगा, मैं काटूंगी तन्ने। मेरे मार ले, मेरे मारे तो उल्टी आओ। वैसे बोल लिया बीच में। न्यू कौन चुप? मार दूंगा तेरे सिर ने। हरामजादे, तेरे बोए कर्म हैं ये, तेरे पर एक रांड नहीं डटती। तू क्यों बीपी हाई करे है? आजा, आजा। एक लुगाई डाटण जोगा नहीं, यो कुत्ता। ठा के ले जानी पड़ेगी डॉक्टर धोरै। कमी इनकी, गोद म्हारे घर में होण लाग रहा है। इज्जत का कति, इज्जत का ख्याल सै कोनी। तार तार कर बस इस तुर्रे ने बांध के हांड ले। इस तै इज्जत बनाई के? मर्द माणस की बात भी होनी चाहिए किमे। के हो गया इब? सुन्ना क्यों हो गया? इसने क्यों बोलण लाग रहा है? और के करूं भाई, घर में बड़न जोगा छोड़्या था हमने में। हमने के कर दिया? उतर भाई ने। एक बड्डे घर और आ गया माँ। भाई नू बता दे, तेरी मेरी कोई न्यारी न्यारी इज्जत सै के? कौन माँ बाप अपने बालकां ने उल्टी शिक्षा दे, नू बताओ। देवर, उल्टी शिक्षा तो कोन्या देवै, तेरी बात समझ ली, पर अपने बालक ने, इब वा तो बिराणी जाई है, उस तै तो हम इतने वाकिफ भी कोन्या। तू तो अपने बेटे तै वाकिफ सै, तू तो डट सकै है, अर तन्ने कह के भी न्यू आई थी मैं, कम तै कम यो तो मेरी मानैगा, हैं? अपने ने बांध जोड़ के, हाथ पांव जोड़ के, उसने, वो तो बिराणा गू है, हैं? तो भाभी भतेरा समझा था छोरा। अरे बहू होंती तो वो मान्या ना जा, या रही, कदे बोई कोना जामे, आज तक कदे आँख ठा के नहीं देख्या है इसने। इतना उलाहना देने लारी, कहत कोई मान सके, यो तेरे लाई गोली खा था। ये तो बेचारा गोली खाण जोगा छोड़ दिया थम सारां नै मिलके। के करे तो, जी का करे भी के, इसका तो उजाड़ दिया ढूंढ, तेरले भाई नै। भाई, मेरी तो आत्मा इब भी ना कहंदी कि मेरा छोरा किते गलत काम कर रहा है। अरे, इतना सब कुछ हो लिया, अरे, इब भी तू ना ए कहै है। ना कह्या करें, यो तो न्यू पल्ला झाड़ै सै ना कि इसनै कहण की टाल कर देंगे, ठीक है। पर एक बात बताऊं देवर, आगे सबकै आवेगी, कदे न्यू सोच रहे हो। तो भाभी, हम के राजी थे के या कहाणी बणे? मेरे बेटे का ढूंढ उजड़या है। कहाणी तो भाई थमनै बणाई है खिन्नू। म्हारा तो हंसता खेलता परिवार था, सब सुख शांति तै आराम तै अपणा अपणा काम लाग रहे थे। पर ज्यों ही थारे छोरे नै म्हारे घर में एंट्री मारी सै, म्हारा घर बारह बाट कर दिया है। ताऊ, हम के ये चाहवां थे, थारा घर बर्बाद हो जाए? ये यो आ गया वो। कुलदीप। या किसकी मांगी पहर ल्याई, हैं? ये मुंह लकोंती हांडै है के? कोनी ठिकाणा पाया। चली जा, जब चली गई थी तो इसकी गेल्या। हाँ भाई। किते पैताल में उतर जाओ है। ये डोंडरे रचण की भी के जरूरत थी? किराए पे मिलना है। माँ, ताई, किराए नै कोनी मिला, नाटकां में भर्ती कोनी हो रही है। इसका हरियाणा पुलिस में सिलेक्शन होग्या अर मेरा हरियाणा क्लर्क में। अच्छा, अरे वाह मेरा बेटा वाह, बहुत अच्छा काम करया। हरियाणा पुलिस में? सही में बेटी? हाँ बाबू। छोड़ ना तू सही गलत नै। हरियाणा पुलिस का मतलब समझै सै, हैं? लागली लिस्ट ताई। मन्नै मेहनत कर राखी है, जो मैं लिस्ट पढ़्या तो ना होया करे, वो मतलब फिजिकल सिजिकल की है। माँ बंद हो जाए बस, बहुत हो लिया, बहुत है। हैं? आज या कामयाब होगी तो भी इसके ऊपर ताने लागण लाग रहे सैं। हाँ, तो पुलिस में तो फिजिकल भी पढ़ना पड़ै है, उसकी भी तो तैयारी करनी पड़ै है। सारे काम हो लिए ताई। कदे? हाँ माँ, मैं कॉलेज में जाया करती, जब मैंने ताऊ तै पूछ के ना अकेडमी ज्वाइन कर ली थी। तू भी इसकी गेले है के? जिद या लेट होया करती ना, या अकेडमी में जाया करती, रेस मारया करती, उठै प्रैक्टिस करया करती। और तन्नै बताई कोनी फिर मारता है। हाँ भाई। चुप रह। इब भी आँखां की पट्टी खुलेगी कोनी खुलेगी, इब भी बंधे रही सै या। हाँ, खिन्नू का छोरा लेके भाज रहे इनकी बहू नै। भाई, बता। सही में खिन्नू। अरे अच्छे संस्कार दिए मैंने, मेरे छोरे तै बुरे कोनी दे रखे। म्हारै तो तेरे छोरे के प्रति बहुत ज्यादा गलतफहमी हो रही थी। जहर भरया था। उल्टी राह चाल रहे हैं। ताई। तू न्यू बता, अक तू इसका ज्यां तै साथ दिया करता, मेर लिया करता। माँ, एक बात बता, उस खातर तो काला अक्षर भैंस बराबर है। लगा ले, जो टाबर पढ़ना चाहता हो और उस पर खर्चा लगाने में फिर क्या जाना भाई? अरे आखिर सै तो म्हारे घर की बहू, म्हारे घर की इज्जत है। जब तो मैं कहूँ तनखा क्यों ना आंती, मन्नै के बेरा तनखा आड़ै जाण लाग रही है। देख स्याणी, इब गैल नै जो हो गया ना वो हो गया। इब बहू नै मेहनत कर कर यो मुकाम हासिल करया है ना, सही में। माँ। इसी भाग आली बहू किसे किसे नै मिले। रहण दे, अपणे मुंह तै अच्छा कोनी लागता न्यू बोलणा। तू चुप हो जा। देख, तू गलती आली होगी। मन्नै बेचारी कि मैं घणा ए उला सोला कर दिया था। मन्नै मत ना गिरफ्तार कर लिए। इसी कोई बात कोनी है। अर माँ, सारा गाम में एक मैं तन्नै चाहूँ हूँ, अक पहल मेरे तै कर दे, मन्नै गेर दे। माँ। एक बात और देखी तन्नै? के? या वर्दी मारी है, और फिर भी कण कायदा ना भूली। आज भी आपकी या देख ले, ओला पल्ला में है। भाई, तेरी माँ की मरोड़ ना टूटे भी देख। टूट जाएगी। यूं ना सोचनी चाहिए। अरे भाई, बहू नौकरी लाग रही सै, घर फेर तो बस गया, इसके प्रति गलतफहमी पाल रही है। ताऊ। अरे यो ना होता तो या बन जाती के पुलिस? भाई। ले, मरोड़ तो टूट जाएगी, तड़कै ताई नै सरपंच भी बुलावैगा, बूझ इब कुकर है। क्यों? सम्मानित करेगा वो हमनै दोनों नै। एक घर में दो दो सरकारी नौकरी। अच्छा, मतलब मन्नै सोची उड़ै प्लास्टर उतरेगा। ना माँ, पूरे गांव में एक हाथ ऊंची नाड़ होगी तेरी, तेरी बहू नै सरकारी नौकरी। मर ले, ठीक है, हो रहा जाऊं सा। इब सलवार धोंदा हांडी है तू। खुली सीढ़ी का धणी हो गया। हाँ। ठीक सै, भाई तो खुश होगा।